नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेधर का स्वागत करते हैं हमेशा के तरह रहुआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आयल बानी नीलकमल जी के ट्रैक पे जौन करे वो गाना मार्केट में बहुत बवाल मचा होता भैया लोग। जे गाना के बोला लड़का तोहरे के पापा कहता। तो हाँ भैया लोग एक 2 लिख ले बानी। बहुत ही खूबसूरत सॉन्ग बा, बहुत ही धांसू सॉन्ग बा भैया लोग। अगर वो अच्छा सिंगर बानी अच्छा से गाम तो मार्केट में बहुत अच्छा रिस्पॉन्स लिए भैया लोग। तो हाँ भी एक बात और कहल चाहता नहीं, अगर वह सिंगर बानी सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहे नहीं। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, डेली नया नया सॉन्ग रहुआ लोग खातिर लेके आते रहे नहीं। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो चले भैया लोग बिना स्किप के वीडियो के स्टार्ट कर जा। तो चलिए लोग पहले रहुआ लोग एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। लइकवा के सकल यरऊ तोहरे पर गईल, डलला जोरानवा जवन सफल बा भइल। एक बार आई भैया लोग फिर से, एहो असर तोहर पड़ गईल बा, पर छैयो तोहर पड़ गईल बा। ये 2 बार आई भैया लोग फिर से, कइले बा शक सैया मेडिकल करा के। ये 2 बार आई भैया लोग फिर से, इहे सोची मन डर गईल बा। एक बार आई भैया लोग फिर से, एहो असर तोहर पड़ गईल बा, पर छैयो तोहर पड़ गईल बा। ये 2 बार आई भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग डेमो गा के सुना देता नहीं, रउआ लोग समझ जाए हम लोग। तो चलिए लोग डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। लइका के सकल यरबू तोहरे पगइल, डलला जोरनवा जवन सफल बा भइल। ये हो असर तोहर कर गइल बा, पर छैयो तोहर पड़ गइल बा। आये हो असर तोहर कर गइल बा, पर छैयो तोहर पड़ गइल बा। कइले बस के सैया मेडिकल करा के, कइले बस के सैया मेडिकल करा के। इहे सोची मन डर गइल बा, आये हो असर तोहर कर गइल बा, पर छैयो तोहर पड़ गइल बा। आये हो असर तोहर कर गइल बा। तो भैया लोग ई डला मुखरा कैसा लागला, अच्छा लागला ना? तो एगो वीडियो के लाइक कर लोग, एगो प्यारा सा कमेंट कर लोग। अगर हमारे चैनल पर नया बन तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो हाँ भैया इस सॉन्ग कल शाम के 5 बजे रिलीज हुई। रउआ लोग तैयार है हम लोग, के तैयार है अपन कमेंट करके राय जरूर दे हम लोग। तो चलिए मिलल अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद। कल शाम के 5 बजे, तब तक बाय बाय।